तो गुरु लोगन, बात करबो हमर छत्तीसगढ़ी मूवी के, तो हमर छत्तीसगढ़ी मूवी में ना पॉपुलर हीरो या कहे जाए तो बहुत बड़े मूवी मन ना टाइम टाइम में रिलीज होते रहथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ी मूवी मन के क्रॉसओवर के बात करबो ना, तो क्रॉसओवर तो बॉलीवुड मूवी के साथ होते रहथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के छत्तीसगढ़ी मूवी मन ह एक दूसरे के साथ क्रॉसओवर उतना ज्यादा होए नहीं। तभी छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में छत्तीसगढ़ी मूवी मन के नहीं, दो बड़े मूवी मन ना एक दूसरे के साथ क्रॉसओवर होने वाला हवे। देखो संगवारी हो, 6 जनवरी के रिलीज होत हवे मोर यार सुपरस्टार, अउ 13 जनवरी के रिलीज होत हवे ले चलहूं तोला अपन दुआरी। ये दोनों मूवी ना अपन आप में एक बहुत बड़े मूवी हरे। अब ये कैसे बहुत बड़े मूवी हरे, एला आप मन ला बतात हवं। देखो, बात करबो मोर यार सुपरस्टार मूवी के, तो ये मूवी ला छत्तीसगढ़ के मन कोन नहीं जानत होही, सब जानत होही। ये मूवी में हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार या कहे जाए तो छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के बादशाह अनुज शर्मा जी हावे, जेन ला ना आप मन हा ये मूवी में हकला के रोल करत देख सकथो। अउ ये मूवी के इंतजार ना हमर छत्तीसगढ़ के मन बहुत ही बेसब्री